अब अमलेश नागेश ह झुकाही पुष्पराज ला। ये टाइटल तो आप मन जरूर पढ़ ले होहू, त अइसन मैं ह काबर कहत हों, शायद आप मन समझ गे होहू। अउ अगर नहीं समझे हो तो आओ मैं आप मन ला बतात हों, काबर कि अगले 10 दिन बाद अवइया 20 दिसंबर को छॉलीवुड किंग अमलेश नागेश के दो फिल्म अवइया हे। त देखना बेहद दिलचस्प होही कि लोगन मन ह कौन सा पिक्चर ला ज्यादा मया देथे। अभी तक पुष्पा 2 ला लोगन मन के खूब मया दुलार अउ प्यार मिलत हे, काबर कि ये फिल्म ही अइसनेच हे। फेर 20 दिसंबर से अमलेश नागेश के फैंस के दीवानगी सिनेमा हॉल म नजर आही। त पहली बात कर लेथन पुष्पा 2 के। ये पिक्चर के जतना तारीफ करन ओतना कम हे। माँ कसम गजब के फिल्म बने हे, तभे तो सिनेमा हॉल म कोचकिच ले भीड़ चलत हे। अउ जोन जोन देख के आवत हे, कहत हे अल्लू अर्जुन हा तो आग लगा दे हे। फिल्म के फाइट के बात करन कि गाना के बात करन कि डांस के बात करन कि गुंडा के, हर चीज एकदम परफेक्ट हे। अउ अल्लू अर्जुन के एक्टिंग व डायलॉग तो लोगन मन ह खूब बोलत हे अउ कहत हे नाचत कूदत घलोक हवय। 3 घंटा के पिक्चर म लोगन मन ह उठ घलोक नहीं सके हे। अइसन पिक्चर हे अउ ये पिक्चर ला देख के मन ह गदगद हो गे हे। अब का अमलेश ह झुका पाही पुष्पा 2 ला? संगवारी हो, अगले 10 दिन बाद यानी 20 दिसंबर को अमलेश नागेश के दो पिक्चर अवइया हे। धमाकेदार डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 अउ टीना टप्पर, दोनों फिल्म के गाना खूब चलत हे। संगे संग अभी डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 के ट्रेलर घलोक आ गे हे अउ ये बता दे हे कि मैं झुकेगा नहीं, यानी 20 दिसंबर को फिल्म ह हर हाल म सिनेमा हॉल म रिलीज हो जाही। फिलहाल ये दोनों पिक्चर म कतका रिस्पॉन्स मिलथे अउ कोन ला मिलथे, ये देखना बेहद दिलचस्प होही। लेकिन मैं अतना कहि सकथों कि एक बार फिर अमलेश नागेश के फैंस के दीवानगी सिनेमा हॉल म दिखही अउ पुष्पराज यानी पुष्पा 2 ला झुकाही। आप मन के का कहना हे, कमेंट म जरूर बताहू। एक ठन बात अउ मैं आप मन ला बता दूं कि अभी डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 के ट्रेलर जोन जोन देख चुके हे, बिल्कुल ओखर अगोरा करत हे अउ ये ट्रेलर ह यूट्यूब म गदर मचावत हे। लोगन मन ह बड़ सुग्घर कमेंट करके फिल्म के तारीफ करत हे अउ ये कहत हे कि अब फिल्म के अगोरा नहीं होत हे। वहीं अब अगोरा हे त टीना टप्पर फिल्म के। देखना होही कि ट्रेलर कब आवत हे। फिलहाल आप मन ला दोनों पिक्चर में कौन सा पिक्चर दमदार लगत हे, टीना टप्पर अउ डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 में, कमेंट म जरूर बताहू। अउ मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, यहू ला बताहू। तो अभी बर अतनेच, मिलथों अउ नवा वीडियो के संग, अउ नवा अपडेट के संग। त मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।